सेठ जी, तुम तो बहुत अच्छे हो, तुमने मुझे मेला दिखा दिया। भाई, मैं तो तेरे लिए हमेशा अच्छा रहूं, मगर तू ही लड़ती रहे। लड़ती रहूं? हाँ। ठीक है, अब ना लड़ने की। हे भगवान, जैसा मेरे साथ हुआ वैसा किसी के भी साथ ना हो। मुझ जैसी दुखियारी का अब कौन सहारा बनेगा? कहाँ जाऊं मैं? अब तो भगवान तेरा ही सहारा है, तू ही मेरा साथ दे सकता है। किसके पास जाऊं? सेठ जी, कोई रो रहा है। ए, मरण दे सलमा। अरे चलो ना, देखते हैं। ए, नहीं जा रहा मैं। चलो। ठीक है, चला। किसके सहारे जीऊंगी मैं? अम्मी, अम्मी, तुम क्यों रो रही हो? वो भी सुनसान जंगल में? बताओ ना अम्मी, क्यों रो रही हो तुम? मैं ना बोली ना सही, तू क्यों जिद कर रही है? मुझे पाखंडी सी लग रही है। रो, खूब रो, जब कुछ बता ही ना रही। सेठ जी, तुम भी हर बार पागलपन की बात करते हो। तुम्हें पता है ये कितनी दुखी है? जब इंसान दुखी होता है तभी रोता है। अम्मी, बताओ ना क्यों रो रही हो? ठीक है अम्मा, बोलो, बोलो, चलो अपना बच्चा मान के बता दो हमें। जब तुम जिद कर रही हो तो सुनो, यहाँ का जो राजा है वो मेरा पति है। पति? भाई, जब तेरा पति है तो रो क्यों रही है कमबख्त? तुम चुप रहो ना, सुनो उनकी बात। हाँ अम्मी, फिर क्या हुआ? हाँ बेटा, जब मेरी 20 साल पहले उससे शादी हुई थी तो उसने मुझे 10 दिन रखा था और उसके बाद उसने मुझे छोड़ दिया। हैं? छोड़ दिया? मैं बड़ा कमीना राजा साला। चुप रहो सेठ जी, पूरी बात सुनो। फिर बोलो। क्या हुआ अम्मी? बेटी, उसने मेरे से फिर एक शर्त रखी। शर्त? कैसी शर्त? शर्त उसने ये रखी बेटी, जो मेरे पेट में उसका बच्चा है वो मुझसे भी ज्यादा बुद्धिमान बनाकर घर में उसके पास लाऊंगी, तभी वो मुझे रखेगा। हैं? ऐसी शर्त थी? फिर अम्मा, एक बात बता, तुमने उसे बुद्धिमान बना दिया? नहीं बेटा, मेरा बेटा 20 साल का होने वाला था। 20 साल का होने वाला था? हो गया या अभी होने वाला? बेटा, उस कमबख्त ने मेरे बेटे को मरवा दिया और मेरा इस दुनिया में कोई ठिकाना नहीं रहा। अम्मी, क्या वो राजा जानता था कि ये तुम्हारा बेटा है? बेटा, मेरा बेटा तो विद्वान बनकर उसके पास गया था। पता नहीं उस जालिम को कैसे पता चल गया कि वो मेरा बेटा है। उसने उसे मरवा दिया अपने सिपाहियों से। मरवा दिया? अम्मा, तुम रो मत ना, सब्र करो, अल्लाह भी उसके किए की सजा जरूर देगा। चलो सलमा। शेख जी, क्यों ना अम्मी को अपने घर ले चलें? बस सलमा, इसे कहाँ खेंचे फिरेंगे, कभी अकल से भी काम कर लिया कर। नहीं, नहीं बेटी, मुझे कहीं नहीं जाना है। मेरे को जहाँ राम ले जाएंगे वहीं चली जाऊंगी। मेरा बेटा मर गया, मेरे पति ने मुझे छोड़ दिया, मेरा इस दुनिया में कोई भी नहीं है, मेरा इस दुनिया में कोई ठिकाना नहीं रहा। अम्मी, तुम क्या चाहती हो? बेटी, मैं ये चाहती हूँ, जैसा उसने मुझे धोखा दिया, भगवान उसे पग पग पे धोखा दे। अम्मी, तुम चिंता मत करो, जो काम तुम्हारा बेटा अधूरा छोड़ गए थे, वो काम मेरे शेख जी करेंगे। बे कमबख्त, मुझे मरवावे क्या? मेरे बस की नहीं किसी का अधूरा काम पूरा करना, मैं ना करूं। देखो शेख जी, अगर तुमने अम्मी का दुख दूर नहीं किया तो मैं ना जाने वाली तुम्हारे साथ, मैं तो अम्मी के पास ही रहूंगी। बस तू क्या चाहती है, मैं भी कुर्बानी का बकरा बन जाऊं, उस राजा के हाथों कत्ल हो जाऊं? देखो शेख जी, मैं जानती हूँ ये काम तुम ही पूरा कर सकते हो। मैं? उस राजा को धोखा बनकर तुम ही सबक सिखा सकते हो। तेरा मतलब मैं उसे धोखा देकर फंसाऊं? उस धोखेबाज के साथ धोखा करके, यानी कि मैं बन जाऊं शेख चिल्ली धोखेबाज। ठीक है अम्मा, चलो चलो, जिस घर में तुम रहती हो नी, उस घर में चलते हैं। मैं उस घर में रह के अपना काम शुरू करता हूँ। चलो बेटा। चलो, होएगा, देखा जाएगा साला, मैं देखूंगा साले को। सलमा, बे सलमा, बे कहाँ घुस रही है? अब क्या हुआ? बे बैठ। हुआ कुछ नहीं, ले इन पे लिख। मगर शेख जी, इसमें लिखूं क्या? लिख, इस शहर में एक अजूबा शख्स आया है। ठग के ले जाएगा, ठगाए में नहीं आएगा और किसी के हाथ नहीं आएगा। उसका नाम है धोखा, धोखा, धोखा। ये ठीक है, साले को अब देखूंगा। ये सही रहेगा, साले को अब देखूंगा। साले, मेरा भी नाम शेख चिल्ली है। अब देखता हूँ बेटा, गांव वाले क्या क्या बातें करते हैं। हाँ, उबे। अबे, ये क्या? उबे, हाँ, पढ़ बेटा, पढ़, पढ़, इसमें क्या लिखा, पढ़। इस बस्ती में एक अजूबा शख्स आया हुआ है जो सबको ठग ले जाएगा और किसी के हाथ नहीं आएगा। उसका नाम है धोखा, धोखा। ओ my God, अब क्या होगा? माई गॉड कह रहा साले, इंग्लिश में बोल रहा। अबे ये कैसा पर्चा भाई, कौन लगा गया? इस बस्ती में एक अजूबा शख्स आया हुआ है जो सबको ठग ले जाएगा और किसी के हाथ नहीं आएगा। उसका नाम है धोखा, धोखा। भाईजान, क्या लिख रिया है इस पर्चे में? अबे मुल्ला जी, इसमें लिखा के इस बस्ती में धोखा आया हुआ है, सबको ठग के लेके जाएगा वो। सबको ठग के ले जाएगा? हाँ जी। अबे इसका मतलब तो मेरी सलमा को भी ले जाएगा, मुझे भी ले जाएगा। बिल्कुल ले जाएगा जी, उसका नाम ही धोखा है। हैं? भाई साहब, अगर मेरी सलमा को लेगा तो मेरा क्या होगा? इसका पता निकालो। आओ, राधे के पास चलते हैं और मैं बस्ती वालों को भेजता हूँ। मैं बस्ती वाला भेज दो, मैं नहीं जाने वाला, मैं बाद में आऊंगा, निकले। भेजता हूँ राधे के पास, हाँ, कोई डर ना। हाँ, भेज दे, भेज दे, जा। साले भी तो पर्चे चिपके हैं। भैया, ये एक धोखा आ गया है, इसके लिए राजा के पास चलना है। उनको चल के खबर करो। तुम लोग जाओ, मैं और लोगों को भेजता हूँ। चलो, चलो, राजा के पास लेके जाओ उनको, मैं दूसरे लोगों को भेजता हूँ। भेज दे बेटा, मेरा नाम शेख चिल्ली ऐसे ही नहीं है। मैंने भी राजा का उल्लू ना बनाया तो मेरा भी नाम धोखा नहीं। जा भेज दे। आओ, आओ, कैसे घबराए हुए हो? हम बर्बाद हो जाएंगे महाराज, बचा लीजिए हमें। ठीक है, ठीक है, बैठ जाओ, सबका दुख सुना जाएगा। अरे धीरज रखो, हम सब जानते हैं कि तुम धोखे से डरे हुए हो। हाँ जी, हाँ जी। लेकिन एक बात बताओ कि तुम में से धोखे का पता कौन लगाएगा, उसे मैं आधा राज्य दूंगा। मैं अपनी प्रजा को दुखी नहीं देखना चाहता। बताओ, तुम में से धोखे को कौन पकड़ के लाएगा? हुजूर, मैं पकड़ूंगा उस धोखे को। वो कल तक आपके सामने होगा सुपारी चबाई के। अबे, तू कैसे पकड़ेगा धोखे को? बोल रहा है मुंह फाड़ के। भाईजान, मेरे पास सुबह से लेके शाम तक 100 आदमी आते हैं सुपारी चबाई के, तो कल धोखा भी जरूर आएगा। और जैसे ही धोखा आया, धर दबोचूंगा वही सुपारी चबाई के। ठीक है, ठीक है, तुम चुप रहो। ठीक है महाराज, तो नहीं बोलते। और तुम सब उठकर अपने घर जाओ। और पनवारी जी। जी हुजूर। तुम धोखे को पकड़ के लाओ। जी हुजूर। इस धोखे को हम भी देखना चाहते हैं, आखिर ये है क्या बला? हमारे राज्य में धोखा। शेख चिल्ली को पागल मान रहे साले, पागल है शेख चिल्ली। साले मैंने भी पागल ना बनाया तो मेरा भी नाम शेख चिल्ली नहीं। इससे पूछता हूँ। भाईजान, भाईजान, सुनना जरा। क्या बात है मुल्ला जी? भैया, दरबार में गए थे, क्या हुआ दरबार में? राजा साहब ने धोखे को पकड़ने वाले को आधा राज देने को कहा है। आधा राज देने को कहा है? हाँ, आधा राज देने को कहा है। मगर धोखे को पकड़ेगा कौन? वो जो चौक पे पनवाड़ी है ना, उसने पकड़ने का वादा किया है। पनवाड़ी ने पकड़ने का वादा किया? हाँ भाई, पकड़ने का वादा किया है। ठीक है, ठीक है, तू निकल, निकल ले। नहीं, निकल। पनवाड़ी, पागल तो नहीं हो? हाँ, निकल ले। पनवाड़ी ने पकड़ने का वादा किया। धोखे को पनवाड़ी पकड़ेगा। मेरा नाम शेख चिल्ली ऐसे नहीं है। धोखे को पकड़ेगा। साले धोखे को पकड़ेगा। शेख चिल्ली से टक्कर लेगा। सबक सिखाऊंगा साले को। शेख चिल्ली टक्कर लेगा साला। आया साला, बदतमीज साला। सेठ जी, क्या हुआ दरबार में? बस्ती वाले गए थे? और हाँ, तुम बड़बड़ा क्यों रहे हो? मैं बड़बड़ा क्यों रहा हूँ? धोखे को पकड़ने की जिम्मेदारी उनने ली है, पान वाले ने। पान वाले ने ली जिम्मेदारी साले ने। अब क्या होगा बेटा, मुझे तो बहुत डर लग रहा है। अम्मी, तुम्हें डरने की क्या जरूरत है? डरने मरने की जिम्मेदारी तो हमने ले रखी है। तू अपना आराम कर, मौज ले मौज। मगर सेठ जी, अब होगा क्या? अगर तुम पे किसी को शक हो गया तो बुरे फंस जाओगे। इससे अच्छा तो जान बचानी तो भाग लो। नहीं, नहीं, बिल्कुल नहीं सलमा। शेख ने अम्मी को जुबान वैसी नहीं दे रखी है, चाहे साला कुछ भी हो जाओ। ऐसा कर, तू मुझे अंदर से बुरखा ला ठा के। बुरखा? मगर बुरखे का क्या करोगे? मैं कुछ भी करूँ, तुझे बुरखा लाना, बुरखा ला दे। ठीक है, ला रही हूँ ना। अरे, मेरी समझ में ये नहीं आ रहा, तू बुरखे का करेगा क्या? मैं बुरखे कुछ भी करूं, नंदियाली पूछ रही है, बुरखे क्या करा, बुरखे क्या करेगा? मैं चाल चलूंगा कुछ, साले को सबक सिखाऊंगा, साले को से। लो, ले जाओ और ठीक से जाना। ठीक है, साले को बुरखा पहन के जाऊंगा, जब सिखाऊंगा सबक साले को कैसे धोखा पकड़े हैं। धोखे को पकड़ेगा, शेख चिल्ली से टक्कर लेगा साला। तम अपना काम करो और देख मेरी चाल देखो, तम मौज लो मौज। अरे भाईजान, एक पान देना। ये लो भाईजान, पैसे दे दो, जल्दी दे दो भाईजान, दिन छिप रहा, दुकान बंद करनी है भाईजान। ओ भाईजान, बड़ी जल्दी दुकान बंद कर रहे हो? अरे भाईजान, आज मुझे धोखा पकड़ना है। धोखा? हाँ, हाँ, पकड़ भाई। भाईजान, एक पान देना, पान। मोहतरमा, अब तो दुकान बंद कर रहा हूँ सुपारी चबाई के। अरे दे दो ना भैया, दे दो, एक पान दे दो। मोहतरमा, अब पान दे ही देता हूँ आपको। वैसे आपका नाम क्या है? मेरा नाम जमीला। यही पड़ोस में रहती हूँ, दिल चाहे तो मिलने आ जाना। आप बहुत जल्दी में लग रहे हो भाईजान। मोहतरमा, आज मुझे धोखे को पकड़ना है, धोखा पकड़ के राजा को देना है। ठीक है, तुम धोखा पकड़ते रहना, मुझे एक पान दे दो। ये लीजिए मोहतरमा पान। ले आओ। हाँ। इस शहर में अजूबा शख्स आया है, ठग के ले जाएगा, ठगाई में नहीं आएगा, उसका नाम धोखा है। धोखे को पकड़ेगा साले, शेख चिल्ली को चैलेंज देगा साले, साले मार डालूंगा जान से। साला धोखे को पकड़ेगा, साले तो हाथी पल्ले पड़ा। मेरी जुबान से साले की नाड़ कलम कर देता। शेख चिल्ली को पकड़ेगा, यानी धोखे को पकड़ेगा। अम्मी, अम्मी देख, मैं साला पनवाड़ी का हाथ काट लाया। धोखे को पकड़ेगा, यानी शेख चिल्ली को पकड़ेगा। हाय अल्लाह, ये तुमने क्या किया? उसका हाथ ही काट लाया। अगर उसे पता चल गया तो क्या होगा? भाई, पता कैसे चल जाएगा? वो तो हाथ पल्ले पड़ा, नहीं साले की गर्दन काट लाता। बेटा देख, मेरा दुख काटने के चक्कर में कहीं तुझे कुछ हो गया तो मुझे तो भगवान स्वर्ग भी नसीब नहीं करेगा। तुम तो दोनों डर गई। सुरग में जगह नहीं मिले, सुरग में जगह नहीं मिली। शेख चिल्ली को पागल समझ रहा, यानी धोखा पकड़ेगा। ले, चाकू रख। अब आया मैं, मैं आया। अब क्या होगा? चल बेटी। मैं हूँ धोखा, आ गया हूँ। होशियार, खबरदार, मैं हूँ धोखा। सबको ठग के ले जाऊंगा, किसी के हाथ नहीं आऊंगा। धोखा जी, आप मुझे दिखाई नहीं दे रहे, आप कहाँ हो? मेरे सामने आओ। हम सामने नहीं आएंगे। ठीक है, आप मेरे सामने मत आइए, लेकिन मुझे पीछे से तो आकर पकड़ लीजिए। मैं आपसे बहुत प्यार करती हूँ। ठीक है रानी जी, तुम वादा करो कि पीछे मुड़कर नहीं देखोगी। हाँ, हाँ, मैं पीछे मुड़कर नहीं देखूंगी। हैं? रानी जी, क्या तुम मुझे सच्चा प्यार करती हो? उस कुत्ते कमीने को छोड़ दोगी? हाँ, हाँ, मैं तुमसे सच्चा प्यार करती हूँ, तुम्हारे लिए उसको छोड़ दूंगी। अबे, वो बड़ा हरामजादा कुत्ता कमीना है। तुम मेरी हो, मैं उसे धोखा दूंगा। हाँ, हाँ, मैं तुम्हारी हूँ और तुम्हारी ही रहूंगी। ठीक है, तो मैं तुमसे प्यार करूँ? हाँ, करो। ठीक है, पीछे से करूंगा प्यार साली। हाँ, हाँ, मैंने धोखे को पकड़ लिया, मैंने धोखे को पकड़ लिया, मैंने धोखे को पकड़ लिया। अरे कोई महाराज को बुलाओ, मैंने धोखे को पकड़ लिया, मैंने धोखे को पकड़ लिया, महाराज जी को बुलाओ, मैंने धोखे को पकड़ लिया। अरे, अभी वहां से कोई खबर नहीं आई। पता नहीं महाराज। महाराज की जय हो। महाराज, जल्दी चलिए, रानी साहिबा ने धोखे को पकड़ लिया है। महारानी ने धोखे को पकड़ लिया? जी महाराज। चलो। जी महाराज। मैंने धोखे को पकड़ लिया, मैंने धोखे को पकड़ लिया, कोई महाराज को बुलाओ, मैंने धोखे को पकड़ लिया। हम बहुत खुश हुए, हमारी महारानी ने धोखे को पकड़ लिया। अब हमारा राजपाट किसी को नहीं देना पड़ेगा। महाराज, ये मुझे बहुत देर से परेशान कर रहा था, इसीलिए मैंने इसे पकड़ लिया। कहाँ है ये दुष्ट? हमें इसके दर्शन कराओ। मेरे पीछे छिपा बैठा है। पीछे छिपा बैठा है? महारानी, पीछे तो कोई भी नहीं है। हाँ, पीछे कोई नहीं है? तो फिर ये हाथ किसका है? अरे सुनो, जिसका भी ये हाथ है, वही जो है धोखा है। जाओ और उसे लठ मार मार कर पकड़ कर मेरे पास लाओ। जैसी आज्ञा महाराज। आते जाते हुए सब पे नजर रखता हूँ, नाम शेख चिल्ली है, सबकी खबर रखता हूँ। अम्मी, ये क्या है? ये गधा है बेटा, गधा। गधा? अरे, ये कैसा हो गया? गधा तो ऐसा ही होता है बेटा। ऐसा ही होता? ऐसे कैसे होता? मैं तो रोज बैठता हूँ इसमें। इसका क्या कर दिया? मैं सलमा? अब इससे मैं गधे का क्या करवा दिया? कभी तो अक्ल से काम ले लिया करो। ये तुम्हारे बैठने का गधा नहीं, गधा है, गधा। अम्मी, ये क्या हो? ये हनुमान जी की गदा है। आज हनुमान जयंती है, अच्छा। इसलिए इसे साफ कर रही हूँ। मगर अम्मी, ये किस काम आती है? हनुमान जी इसे दुष्टों पे बजाते थे। ठीक है, तो अब ये दुष्टों में बजेगा। ले बेटा सलमा, इसे घर में रख दे। ठीक है, रख दे। अब ये मेरे काम आने वाला, दुष्टों पे बजेगा। अरे उधर देखें, अरे उधर। हाँ, चलो उधर देख लेते हैं। यहाँ भी नहीं। मैं इधर देखता हूँ। हाँ, शायद यहाँ दिख जाए। यहाँ भी नहीं है। चलो आगे पूछते हैं। हाँ, आगे चल के पूछते हैं। यार, इस गली में देखते हैं। दिखा? यहाँ भी ना दिखे। ढूंढ ढूंढ के परेशान हो गए। धोखा आया क्या? नहीं देखा? चल आगे देखे हैं भाई। कहाँ कहाँ खोजें यार, कहीं भी तो नजर नहीं आ रहा। अरे, धोखे ने तो परेशान कर दिया भाई। यहाँ से देखो, शायद दिख जाए। यहाँ भी ना दिखे है भाई। ओहो। राजा को हुक्म है भाई, मानना तो पड़े। चलो भाई, यहाँ देखते हैं, शायद यहाँ दिख जाए धोखा। ढूंढते ढूंढते शाम हो गई, अभी तक उसका कुछ पता नहीं चला। हाँ, यो धोखा ना हुआ, यो जादू हो गया। सुबह से शाम हो गई, अभी तक धोखे का पता ही नहीं चला। आगे राजा को चल के क्या बताएंगे? हाँ, यो गांव वाला आवे है, इससे पूछे हैं भाई। इससे पूछे भाई। धोखे को देखा क्या? धोखे नाम के किसी आदमी को जानते हो? हैं? अरे, इसने भी ना बेरा। भी नहीं है। इसे भी कुछ ना पता। परेशान कर दिया इसने। राजा को हुक्म है भाई, मानना तो पड़े। इससे पूछेंगे भाई, आने दो इसे अब। अरे रुको। वाह भाईजान, क्या बात है, खैरियत तो है? खैरियत कैसी मुल्ला जी, इस इलाके में धोखा आया हुआ है। और जब से वो आया हुआ है, हमारी रातों की नींद हराम हो चुकी है। अरे आज उसने फिर रानी को जा छेड़ा। रानी को जा छेड़ा? भाई, ये बहुत बदतमीजी करी है उसने। बहुत ज्यादा। फिर अब कहाँ जा रहे हो? बस धोखे की तलाश में जा रहे हैं। मैं भी चलूं? हाँ, चलो। चलो, तुम भी चलो। अभी रुको, 1 मिनट रुको, 1 मिनट में अब आया। ठीक है, बेटे की जान, अब काम आएगी हनुमान जी की गदा, दुष्ट पे बाजेगी, बाजेगी, बाजेगी। पर किधर रख दी? ओ, मैं किधर रख दी सलमा ने? कमबख्त, मुझे तो वार हो रही है। अरे, ये कहाँ चला गया? पता नहीं कहाँ चला गया। हाँ, पता नहीं किस धर्म संकट में डाल गया। अब ये तो बाजेगी, बाजेगी, हनुमान जी गदा दुष्ट पे बाजेगी रे, बाजेगी, बाजेगी। आ लिया, अबे आ लिया भाई, आ लिया। चलो भाई, चलो। चलो, कहाँ को चले? मैं ढूंढूंगा, मैंने उसका घर भी देखा। लो, चलो। चलो, पीछे पीछे चलते हैं। चलो। चलो। ओबे, ओबे भाई, अरे, सारा हाथ कटा, इसे पकड़ो साला, सारा धोखा। लगता है यही धोखा है। ये इसे पकड़ो। सारे पे लठ। ये ले, ये, अबे यार, तेरी ऐसी की तैसी, साले धोखे। दिन का चैन, रात की नींद हराम कर दी हरामजादे ने। अरे मैं पनवाड़ी हूँ। पनवाड़ी है? ये क्यों मार रहा है? अरे मैं पनवाड़ी हूँ। हाथ कटा। पनवाड़ी है? पकड़ो इसे। हाँ। मारो साले। राजा के पास जा रहा हूँ। राजा के पास जा रहा? मुझे मारो। ठीक है, चल, राजा के पास ले चलो। अरे, राजा के पास चलो। चल, चल। चल साले, चल। मत मारो मुझे। नहीं। आओ, पकड़ लाए धोखा को, इस पे लठ नहीं बजाया। बहुत मारा महाराज, बहुत मारा साले को। कहो तो और मारूं, हैं? मगर ये तो कुछ और बतला रहा। क्यों बे, क्या सफाई पेश करना चाहता है तू? बता। हुजूर, मैं तो पलवाड़ी हूँ सुपारी खाए के। कल जैसे ही शाम को मैं दुकान बंद कर रहा था, तो धोखा शाम को पान खाने आया। जैसे ही मैंने उसे पान दिया, उसने मेरा हाथ काट लिया और ये हाथ में मेरा एक पर्चा थमा गया हुजूर। पर्चा लाओ। इसे पढ़कर सुनाओ। महाराज, इसमें लिखा है, इस बस्ती में एक अजूबा शख्स आया हुआ है जो सबको ठग कर ले जाएगा और किसी के हाथ नहीं आएगा। उसका नाम है धोखा, धोखा, धोखा। अबे, देखने में कैसा था वो? हुजूर, हुजूर, मुझे तो पता ही नहीं, उसने तो बुरका पहन रखा था, बुरका। देखो भाइयों, ये हाल है धोखे का। आज तो पनवाड़ी का हाथ काटा है, कल किसी का सर भी काट सकता है। क्या मेरे दरबार में कोई ऐसा मर्द नहीं है जो धोखे को पकड़ के ला सके? महाराज, हम तो कल ही समझ गए थे, जब इस पनवाड़ी ने धोखे को पकड़ने की हामी भरी थी। हम तो जब ही समझ गए थे कि इसके बस की धोखा पकड़ना नहीं है। महाराज, हम पकड़ेंगे धोखे को। ये तो पनवाड़ी पागल है, पागल है। चुप कर अपना भाषण। ये पागल है, इसने अपना हाथ तक कटवा लिया धोखा पकड़ने के लिए, हैं? और इसे पागल बतला रहा। बे, तू कैसे पकड़ेगा धोखे को? बोल। महाराज, मैं ऐसे पकड़ूंगा धोखे को। सारे बस्ती के लोग मेरे पास कपड़े धुलवाने को आते हैं घाट पे। वो धोखा भी जरूर आएगा और उसके कपड़े खून में सने होंगे। मैं उसे वहीं पकड़ लूंगा। हाँ, वाह बेटा, पकड़ ले, पकड़, धोखे को तो पकड़। लिखवा दे अपना नाम, लिखवा दे, लिखवा अपना नाम। लिखो जी मेरा नाम, मैं पकड़ूंगा धोखे को। कल शाम को अपने लठैत भेज देना मेरे घर। ठीक है, तुम सब अपना काम करो, अब धोखे को कल पकड़ के लाओ। ठीक है महाराज। ठीक है, तू पकड़ेगा धोखे को साले, तेरा हिरन जरूर बनाऊंगा बेटा। धोखा, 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 ये क्या बला है धोखा? साला पागल मारना, पागल मारना शेख चिल्ली को। साले, वो तो बच गया। अरे साले, तेरी गर्दन काट देता, जब चैन से रहता तू, जान से मार देता तुझे, साले बच गया। अरे, किसे जान से मार रहे हो? कुछ काम धाम भी कर लिया करो, हर वक्त बड़बड़ाते रहते हो। मैं तुझे पता नहीं सलमा, मैं बात उसी कर रहा पनवाड़ी की। अरे साले का हाथ ही काटा, जी बताई साले को जान से मार दूं। अरे बेटा, आवाज नीचे करके बोल, कोई सुन लेगा। हाँ? ये वही पनवाड़ी हरामजादा है जिसने धोबी से मिलकर मेरे बेटे की हत्या करवाई थी। अच्छा। और ये तीन चार आदमी राजा के बहुत ही खास हैं बेटा, और खतरनाक भी हैं। तू बच के रहियो। हाँ? मैं उस खतरनाक को ही देखूंगा। मैंने भी सालों को सबक नहीं सिखाया तो मेरा नाम शेख चिल्ली नहीं। शेख जी, मुझे लगता है हमें ये जगह बदल देनी चाहिए, वरना उन लोगों को पता चल गया तो हमें जान से भी मार सकते हैं। बे सलमा, तू शेख के सामने ऐसी बात करके शेख को कमजोर करना चाहती है। शेख कमजोर नहीं है। देख अब शेख चिल्ली क्या चाल चलता है। आज धोखा पकड़ने का धोबी ने वादा किया साले ने। किसी ने भी वादा कर रखा हो, मैं नहीं चाहती आपको कुछ हो। अम्मी, समझाओ ना इन्हें। हाँ बेटा, मैं तो हुई दुखियारी, भगवान ना करे, और ये सलमा भी। मुझे कुछ नहीं होने वाला, मैं नहीं मरने वाला। डरो मत बिल्कुल भी, बिल्कुल डरने की जरूरत नहीं है। चलो हंसा, नहीं हंस रही, मैं हंसा, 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 हंसा। ठीक है, ठीक है। अब देख, ऐसे करता हूँ, चाल चलता हूँ कोई, चाल चलता हूँ कोई। अब देखिए शेख चिल्ली की चाल देखिए तुम। हाँ, सोचता हूँ कोई प्लान। ठीक है, हाँ, बन गया प्लान, बन गया प्लान। सलमा, तू मेरे साथ चल। कहाँ चलूं? मैं कहीं भी चल, जहाँ ले चलूं वहां चलना पड़ेगा। चल अम्मी, तू आराम कर, चल। ठीक है, तो चलो। मेरे मौला, मेरे मौला, मेरे मौला, भर दिया किस्मत का झोला, झोला, भर दिया किस्मत का झोला। मेरे मौला, मेरे मौला, मेरे मौला, भर दिया किस्मत का झोला, झोला, भर दिया किस्मत का झोला। काली कमली वाले तूने दर खुशियों का खोला। मेरे मौला, मेरे मौला, मेरे मौला, भर दिया किस्मत का झोला, झोला, भर दिया किस्मत का झोला। मौला, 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 मौला। मक्का और मदीना यगी गए, यगी तेरा गए नूर मौला। रहमत तेरी अजब निराली, तुम हमसे ना दूर मौला। मक्का और मदीना यगी गए, यगी तेरा गए नूर मौला। रहमत तेरी अजब निराली, तू हमसे ना दूर मौला। कलियर वाले तेरे दर पे मन मेरा भी डोला। भर दिया किस्मत का झोला, झोला, भर दिया किस्मत का झोला। करम किया गए तूने मुझ पर, रखा मैंने रोजा मौला। डबल खुशी मुझको दे डाली, मैंने अंदर खोजा मौला। करम किया गए तूने मुझ पे, रखा मैंने रोजा मौला। डबल खुशी मुझको दे डाली, मैंने अंदर खोजा मौला। चुपके से तुम बात समझ लो, नहीं मचाते रोला। भर दिया किस्मत का झोला, झोला, भर दिया किस्मत का झोला। खुशियों से तूने मेरे घर का कैसा चमन खिलाया मौला। तेरी दरगाह पे गए आके मैंने हाथ फैलाया मौला। खुशियों से तूने मेरे घर का कैसा चमन खिलाया मौला। तेरी दरगाह पे गए आके मैंने हाथ फैलाया मौला। हर इंसान को मेरे रब्बा सदा बराबर तोला। भर दिया किस्मत का झोला, झोला, भर दिया किस्मत का झोला। तेरे दर पे सच्चे नाम से चादर जिसने चढ़ाई मौला, जो करता गए इसी करम को होती ना कठिनाई मौला। तेरे दर पे सच्चे नाम से चादर जिसने चढ़ाई मौला, जो करता गए इसी करम को होती ना कठिनाई मौला। सबका मालिक एक बताया, न्यारा सबका चोला। भर दिया किस्मत का झोला, झोला, भर दिया किस्मत का झोला। काली कमली वाले तूने दर खुशियों का खोला, भर दिया किस्मत का झोला, झोला, भर दिया किस्मत का झोला। मौला मौला, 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 मौला मौला। बेटा, खाना खाएगी? नहीं। बेटा, तू कुछ खाएगी? मुझे कुछ नहीं खाना। सुनो, रोटी जल्दी भेज देना, बहुत देर से लाओ रोटी। आज खाना लेके कोई नहीं आएगा। बेटी बीमार है, इसे डॉक्टर के पास लेके जाना है। आप खुद ही आ जाना और खा के चले जाना। ठीक है, मैं खुद आके खा लूंगा रोटी। जल्दी चलता हूँ, मुझे तो धोखा पकड़ना। अल्लाह के नाम पे दे बाबा, अल्लाह आपका भला करेगा। अल्लाह के नाम पे दे बाबा, ऊपर वाला आपका भला करेगा। अल्लाह के नाम पे दे दो। अरे भाई, कौन है? मुझे लग रहा साले धोबी का घर यही है, पक्का यही है, यही है धोबन। क्या देख रहे हो बाबा? हम देख रहे तुम बहुत दुखी हो, तुम्हारा चेहरा साफ बता रहा है, तुम्हारे घर भयंकर बीमारी आने वाली है आज। ये क्या कह रहे हो बाबा? चुप रहो, बाबा की बात गौर से सुनो। अरे, किसी और के घर में तो नहीं कहा, तुम्हारे घर में कहा है। ठीक बोली। ठीक है बाबा, आ जाओ। चलो। सलमा, बन गया काम? चलो बेटा, तुम अंदर जाके बैठो। ठीक है मम्मी। आप बैठिए बाबा, मैं आपके लिए कुछ खाने के लिए लेके आती हूँ। ठीक है, बैठ रहे। सलमा, अब देखी तू मेरी चाल। बहुत बोल रहा था, मैं पकड़ूंगा धोखे को, इसा पकड़वाऊंगा धोखा। आज सिखा दूंगा साले को सबक, सबक सिखा दूंगा। लो बाबा, रोटी खा लो। खाओ बच्चा, खाओ। पानी तो ले आओ। बे, पानी तो लिया, अटका के मारेगी बाबा को। पानी नहीं ला रही। लाई बाबा। ले आई, रख दे। ये लो। नहीं बाबा, बस तुम लो। अब बताओ बाबा, हम तो वैसे ही बहुत दुखी हैं। अभी नहीं, फिर कभी बतलाऊंगा। नहीं बाबा, हमने इनके घर का खाना खाया है, अब कुछ ना कुछ उपाय तो बताना ही पड़ेगा। खाना खा लिया? तो सुनो। जी। तुम्हारे घर आज शाम को भयंकर भूत आने वाला है। क्या? भूत? पूरी बात सुनो। सुनो, भूत नंगे होते हैं, मगर वो नंगा नहीं आएगा, वो कुछ पत्ते बांध के आएगा। उसका कुछ उपाय बताओ बाबा। आपके घर में लाठी है, लाठी? हाँ, है बाबा। ठीक है, तो आपका उपाय बिल्कुल सरल उपाय है। उपाय बताओ बाबा। जैसे तुम्हारे घर में प्रवेश करेगा, लट बजाते रहना, बजाते रहना लट। लठ बजाते रहना, बजाते रहना लठ। ठीक है बाबा, ऐसा तो हम कर लेंगे। वो ये कहेगा, "मैं घर का ही हूँ, घर का ही हूँ, घर का ही हूँ।" उसकी बात मत मानना। और देखो, अगर तुमने उसे मारने में थोड़ी सी भी ढील कर दी, तो वो तुम्हारे बच्चों को खा जाएगा। हाँ? इसलिए बिल्कुल कमी मत छोड़ना, खूब मारना उसे। सर्वनाश कर देगा तुम्हारा। बाबा, आपकी दक्षिणा क्या होगी? अरे, हमने इनका खाना खाया, अब दक्षिणा की क्या जरूरत है? तुम कम बोला करो, हमें दक्षिणा चाहिए तो चाहिए। बाबा, आपकी दक्षिणा क्या होगी? हमारी दक्षिणा 101 रुपया। ये तो 101 हो गए। जान है, सारी जान है, इसका मतलब तू पढ़ी लिखी है। ठीक है, ठीक है, ले लिया, जाओ, ले आओ। देखा, देखा सलमा, अब साली से 100 रुपये भी हड़ लिए, बना दिया बेवकूफ। लो बाबा, आपकी दक्षिणा। अल्लाह भी आपका भला करे। अल्लाह आपका भला करे। कपड़े धो रहा साले। बेटा, बेटा, अब दिखाता हूँ तुझे कैसे धोखे को पकड़ते हैं, ठीक है? अरे, ये मुल्ला जी वहाँ पे क्या कर रहा? अबे बेटे की जान ये निकले, देखता हूँ, थैली मिलती है आज के दिन। बेटा, मजे आ रहे। साला दे, बेटे की जान, ओ बेटे, फंसाऊंगा साले को। मुल्ला जी, यहाँ क्या ढूंढ रहे हो? अबे भाईजान, तुम्हें पता नहीं है, ओ बेटे, लिकड़ आए। यहाँ जब अकबर गया था, हाँ। तो अपना खजाना पलट के गया था यहाँ। खजाना पलट के गया था? हाँ, तुम्हें नहीं मिला कभी? मुझे तो आज तक नहीं मिला मुल्ला जी, इतने साल हो गए मुझे कपड़े धोते हुए यहाँ। अबे ऐसे नहीं मिलते। और कैसे मिलता है? ये मिलता है ईद से 22 दिन बाद। ईद से 22 दिन बाद? हाँ, आज ईद से 22 दिन बाद हो चुके हैं। अब पूरा दिन खजाना निकलेगा यहाँ। मुझे भी मिल जाएगा? अबे तुझे मिल जाएगा। पूरा कपड़े तार, जो पहली बार खजाना ढूंढता है उसे नंगा घुसना पड़ता है इसमें। तो मैं तो घुस जाऊंगा नंगा। कपड़े तार पूरे, तार। अभी तारता हूँ। तार ले बेटा, तार ले बेटा, तार ले। ले, उतार दिए कपड़े। भाई, सब तार पजामे को भी। इसे नहीं तारूंगा। क्यों? मुझे शर्म नहीं लगेगी? ओ भाई, हाँ, ये तो बात सही है। ऐसा कर, अंदर घुस के और पजामा तार के मुझे दे दियो। ठीक है। ठीक है, अगर बिल्कुल नंगा घुसेगा तो मिलेगा। क्योंकि जो अकबर का खजाना वो नंगे आदमी को मिलता है पहली बार। नंगे को मिलता? हाँ, और तू अकबर का दुश्मन नहीं है, दुश्मन मेरा ही तो हो तू। हैं? अबे ना, मेरा मतलब ये है, तू दुश्मन थोड़ी अकबर का। हाँ। आज 22वां दिन है, ईद के बाद पूरे दिन खजाना निकलेगा। घुस। ठीक है, घुस रहा हूँ। मुझे तो खजाना चाहिए। हाँ, खजाना मिलेगा। हाँ, मिल भी जाएगा। हाँ, बड़ के पजामा मुझे दे दे। अरे एक बात सुन ले, मुंडकी मारेगा, 3 मिनट तक नीचे को मुंह रखेगा ना तू, हाँ। तो तुझे खजाना बहुत मिला करेगा बेटा। मुल्ला जी, मेरा तो काम ही पानी का, मैं तो 10 मिनट भी मुंडकी मार लूंगा। बेटे की चाल, फिर तो तुझे खजाना जरूर मिलेगा। चल, चल मार मुंडकी। बेटे। हाँ, नंगा हो जाऊंगा, पर खजाना जरूर लेना। खजाना ढूंढेगा साले, ऐसा खजाना दे के जाऊंगा, याद रखेगा शेख चिल्ली को। निकाल, निकाल, पजामा निकाल जल्दी। ठीक है बेटा, दे रहा पजामा, दे रहा, फंसेगा मुर्गा, देगा पजामा। अरे, पानी में मुझे कोई देख थोड़ा ही रहा। धोखा पकड़ेगा, धोखा पकड़ेगा। राजा के नाम लिखवा रहा, नाम लिखवा ले। अबे दे। ये लो मुल्ला जी, मेरे कपड़े देखते रहना। लेट कर दिया। 3 मिनट तक मुंडकी मारियो बेटा। ठीक है, ठीक है। अबे, खजाना तो मिल ही नहीं रहा। और ये मुल्ला कहाँ गया? अबे, मुल्ला तो मेरे कपड़े भी ले गया। अब मैं घर कैसे जाऊंगा? अभी तो दिन है, अंधेरा हो जाएगा जब जाऊंगा, पर मैं नंगा कैसे जाऊंगा? ओहो, पेड़ के पत्ते बांध के जाऊंगा। साले को ऐसा चखाऊंगा, मजा चखाऊंगा साले को। अब इस गठरी में क्या ले आए? बस इसमें कपड़े, कपड़े। कपड़े? मगर इतने कपड़े तो तुम बदलते नहीं हो। तुम तो एक कच्छा बदलते हो, वो भी एक साल में एक। बस तू इन्हें अंदर रख दे, फिर बतलाऊंगा। अंदर रख। नहीं, मैं ना रखती। पहले ये बताओ किसके कपड़े हैं? अरे, जब वो कह रहा अंदर रख दे, तो रख दे बेटी, जिद ना कर। नहीं अम्मी, पहले ये बताएंगे किसके कपड़े हैं, फिर रखूंगी, वरना मैं नहीं रख रही। बे धोबी के कपड़े हैं, जो दरबार में जुबान चला रहा। धोखे को मैं पकड़ूंगा, मैं पकड़ूंगा साले को धोखा, साले को मजा चखाऊंगा। मगर बेटा, तुझ पर कोई आंच तो नहीं आएगी? बे अम्मा, मुझ पे आंच क्यों आती? साला अपना आप फूंकता फिरेगा। अम्मी, किसी ने ठीक ही कहा है, जो दूसरों को सताते हैं, अल्लाह मियाँ उनकी कभी नहीं सुनता। ठीक कह रही है बेटी ये बात तो तू। बे चुप कर। बस चुप कर अपना भाषण को। तुझे पता, कल को देख भी लिए, सुन भी लिए। ठीक है, ठीक है, देख लेंगे। हाँ, हाँ, चला दूंगा तीर, चल। तू अंदर चल, अपना काम कर। हैं? इतने सारे कपड़े? बस सही कह रहे हैं लोग कि शेख चिल्ली, तेरे पे तो एक कच्छा बलियान है, इन्हीं पहरे फिरे जा, और तेरे घर वाली रोज सूट बदले है। हैं? और मैं साले का धोबी का ठाला, इन्हें बदला करूंगा रोज। मम्मी, मम्मी, देखो भूत। बच्चों, क्या देख रहे हो? हो जाओ शुरू। मारो, मारो, मारो। अरे, मम्मी, मारो, मारो। मुझे क्यों मार रहे हो? मम्मी, मारो। हम नहीं सुनेंगे तुम्हारी बात। और मार बेटा, और मार, और मार। अरे मार दिया, हम नहीं सुनेंगे। और मारो, और मारो, मारो, मम्मी, मारो। बहन, मारो, और मारो। मारो बच्चों, मारो, मारो इसे। मारो। ओए, मैं तो घर का ही हूँ। मारो, मारो, सब भैया मारो। और मारो, मारो। अरे, छोड़ दो। देखा बच्चों, बाबा सही कह रहे थे। मारो बच्चों, मारो। ओए, ओए। सोनू भैया मारो, मारो। हम नहीं सुनेंगे तुम्हारी बात। और मारो बच्चों, सोनू भैया मारो, और मारो, मारो, और मारो। सोनू भैया मारो, और ये तुम्हारी बात। मारो। ये लो, और मारो, और मारो, और मारो, और मारो, और मारो। मारो मम्मी, मारो मम्मी। छोड़ दो मुझे। मारो मम्मी, मारो। मारो। हम नहीं सुनेंगे तुम्हारी बात। मारो। हमने तुम्हें छोड़ दिया, तो तुम सबको मार डालोगे। मारो, मारो। अरे मार दिया। सच सच बताओ, तुम कौन हो? तोड़ दी मेरी हड्डी पसली। हाय, अरे मार दिया। हे भगवान, ये क्या हो गया? ये क्या भेष बना रखा है? भेष वेष को छोड़ो, पहले कपड़े लाके दो मुझे। हाय, हाय, हाय। शंकर, शंभू। जी महाराज। जाओ, उस धोबी के घर जाओ और जाकर देखो धोखा पकड़ा गया या नहीं। अगर धोखा पकड़ा गया, तुरंत हमारे सामने पेश करो। जाओ। जैसी आज्ञा महाराज। हम भी देखना चाहते हैं, आखिर ये धोखा क्या बला है। धोखे को देखा क्या? रामकला भाई, रामकला भाई, ए रामकला भाई। अरे सोनू की माँ। हाँ। जरा देखना कौन आ गए। दरवाजा खोलो जरा। और तेज से बोलो। ए रामकला भाई, दरवाजा खोलो जरा। कौन है भाई? जो भी है, अंदर आ जाओ, गेट खुला हुआ है। हम तो ढूंढते ढूंढते परेशान हो गए। आओ भाई, आओ। हाय, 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 हाय। हमें राजा साहब ने भेजा है। तुम्हारा टाइम पूरा हो गया है। धोखा को लेकर नहीं आए? चलो जल्दी धोखे को लेकर के। वो रामकला भाई, ये चोट कैसी लगी आपको? भाई साहब, ये चोट नहीं, ये तो पिटाई के निशान हैं। मगर आपकी पिटाई कैसे हुई रामकला भाई? भाई साहब, पिटवा दिया धोखे ने। राजा साहब से कहना, धोबी के बस की ना उठना भी। हाय, हाय। अच्छा, ठीक है। मर गया। हाय, हाय, मर गया। वाह रामकला जी, कैसा कलासी खा रहे हो? अरे मुल्ला जी, कलासी क्या खा रहे हैं, हमें तो धोखे ने कला खिला रखी है। क्या बात हो गई आपा? बेटी, हम क्या बताएं, सब वक्त की मेहरबानी है। हो गया धोखे में, करवा दिया धोखे ने। ये तो बहुत बुरा हुआ आपा। अब दोष किसे दोगे? ये तो तुमने खुद अपने हाथों से पीट दिया। अरे, हम क्यों पीटते? हमें तो बाबा और बाबा की चेली बता गई थी। हमें क्या पता था ये बिजली हम पे ही टूटेगी। बस चल माँ, तू यहाँ से चल, वरना मेरे हाथों से पिटने वाले हैं। अरे शेख जी, चलो चलते हैं। तुम क्या पीटोगे इन्हें, ये तो पहले ही पिटे पड़े हैं। अरे मर गया। शेख जी, तुम्हें उस धोबी पे गुस्सा नहीं करना चाहिए था, वो तो बेचारा पहले ही पिटा पड़ा था। बे बेचारा नहीं है, वो बहुत जालिम है सलमा, तू नहीं जानती। तुझे पता अम्मी क्या कह रही थी? उस धोबी ने और पनवाड़ी ने और राजा ने मिलकर अम्मी के लड़के को मरवाया था। अच्छा, तब तो तुमने ठीक किया, मगर सेठ जी, उस राजा का क्या करेंगे जो बड़े मौज से रह रहा है? मौज से रह रहा? मौज से तो तब रहेगा जब मैं रहने दूंगा। साले को आज ऐसा करेंगे, उल्टे सीधे पाडे पढ़ा के साले को सराय में बुलाएंगे। सराय में? मगर वो नहीं आया फिर? आएगा, आएगा क्यों नहीं? सलमा, तू मेरे साथ रहना। मैं तुम्हारे साथ रहूंगी? हाँ। ठीक है, तो तुम कहते हो तो तुम्हारे साथ रहूंगी। बस ठीक है, तो एक बात सुन, जैसे मैं तुझे बात बताता रहूं ना, ऐसी हाँ में हाँ कर देना, और फिर देख मेरी चाल। ठीक है तो। ओहो, कहाँ मर गए ये कमबख्त दोनों के दोनों? अब तक धोखा क्यों नहीं पकड़ के लाए? मैं देखना चाहता हूँ आखिर धोखा है कैसा दिखने में। महाराज की जय हो। तुम दोनों अकेले धोखा को पकड़ के नहीं लाए, और वो धोबी कहाँ है? महाराज, धोबी तो सारा पिटा पड़ा है और उससे तो उठा भी ना जा रहा। पीट दिया है? किसने पीट दिया है? महाराज, महाराज, उस धोबी को धोखे ने पीट दिया। वो बड़ा खतरनाक है महाराज। धोखे ने पीट दिया? ये कैसा धोखा है जो जुल्म पे जुल्म किए जा रहा है और किसी के पकड़ में नहीं आ रहा है? है कोई मर्द का बच्चा जो धोखे को पकड़ सके? महाराज, दुहाई है, दुहाई। अरे कमबख्तो, क्या आफत आ गई? महाराज, सराय में हम रहते हैं, उसमें रोज धोखा आता है महाराज। हमें धोखे से बचा लो महाराज, धोखा मार डालेगा हमें। क्या तुम सच कह रहे हो? क्या वहाँ पे रोज धोखा आता है? महाराज, हम उसे रोज रात में देखते हैं, हमें तो बहुत डर लगता है। सेठ जी, हमें तो अपनी जान बहुत प्यारी है, हम तुम्हारी बस्ती छोड़कर चले जाएंगे, हमें नहीं मरना यहाँ बेमौत। क्यों सेठ जी? महाराज, सलमा सही कह रही है, जिस बस्ती का महाराज ही निकम्मा हो, वो धोखा कौन पकड़ सकेगा? जब महाराज प्रजा की रक्षा नहीं कर सकता। मुल्ला जी, तुम बस्ती छोड़कर मत जाओ, आज रात को हम खुद जाएंगे उसको पकड़ने। मैं नहीं कहती थी सेठ जी, हमारे राजा निकम्मे नहीं हैं, ये अपनी प्रजा से बहुत प्यार करते हैं। देखना, आज ही शाम को पकड़ लेंगे धोखे को। वे सलमा, कभी अब तक पहुंचे नहीं, बहुत खतरनाक धोखा है वो, किसी के हाथ नहीं आया आज तक। खामोश मुल्ला जी, यह एक राजा का वचन है कि हम धोखा को पकड़ के लाएंगे। नगर में है तो पकड़ना है, सुबह आके देख लेना, तुम गेट पे मिलेगा। ठीक है सेठ जी, चलते हैं, कल आकर देख लेंगे कैसे पकड़ा है धोखे को। ठीक है, कल देख लेंगे हम धोखे को कैसे पकड़ा तुमने। चल सलमा, चल, चल निकल। सेठ जी, तुम तो बड़े चालाक निकले। तुमने उस राजा को सराय में आने के लिए राजी कर ही लिया। बे तू मुझे पागल समझ रही है, पागल समझ रही है, हैं? अब आके देख क्या होता है। सेठ जी, मगर अब होगा क्या? राजा उस सराय में रात में आ ही जाएगा। तू मुझे ऐसा कर सलमा, एक काम कर, तू मुझे अपना लहंगा ला के दे और फिर काम आगे मेरा। लहंगा? लहंगा कहाँ से ला के दूँ? लहंगा तो मेरे पे है ही ना। अरे बेटा, लहंगा तो मैं ला के दूंगी तुझे, पर एक बात तो याद रख, वो जालिम बहुत ही खतरनाक है, उससे बच के रहियो। अम्मी, तू चिंता मत कर, तू बिल्कुल मत घबरावे। मैंने भी साले का लंगूर ना बनाया तो मेरा नाम शेख चिल्ली नहीं। और अम्मी, तेरा इंतकाम लेने का टाइम आ चुका। ठीक है बेटा, मेरा आशीर्वाद तेरे साथ ही है। ठीक है सलमा, तू मुझे रोटी ला के दे। चल। ठीक है तो। निकल, निकल, रोटी ला। साला धोखे को पकड़ेगा, साला धोखे को पकड़ेगा। मैं तो चाकी खेंचता खेंचता ही थक लिया, मेरा तो पिछोंडा भी सिलक रहा। आया ही नहीं, आया ही नहीं कमबख्त, डर तो नहीं गया धोखे का नाम सुन के साला। ओबे, आ तो लिया बेटे, आ जा, आ तो लिया, ठीक है। आज मैंने भी तेरा हिरन ना बना तो मेरा नाम शेख चिल्ली नहीं। मुझे यही बता रहा था कि धोखा यहीं आता है। चलो, यहीं इंतजार करते हैं। ये कौन बुढ़िया चक्की चला रही है? चलो, इसी के पास चलते हैं। अरे ओ बुढ़िया, यहाँ पे क्या कर रही है? गेहूं पीस रही हूँ बेटा। मैंने सुना है यहाँ पे धोखा आता है। आता है, आता है बेटा, और मुझे रोज परेशान करता है कमबख्त। क्या रोज आता है तुम्हारे पास? हाँ बेटा, वो रोज आता और आज भी जरूर आएगा। ठीक है, जब आए मुझे बता देना, मैं यहीं पे बैठा हूँ। अरे बेटा, तुम उसे मूर्ख मान रहे हो, आएगा मगर तुम्हें देख के भाग जाएगा। मगर अम्मा, मैं क्या करूं, धोखे को तो मुझे पकड़ना है। एक तरकीब है बेटा उसे पकड़ने की। वो क्या तरकीब है अम्मा, मुझे जल्दी बताओ। बेटा, अगर तुम मेरे कपड़े पहन लो और चाकी चलाओ, वो जरूर आएगा। बस पकड़ लेना धोखे को। ऐसे ही करता हूँ अम्मा, तुमने तो तरकीब अच्छी दी है, मगर तुम क्या पहनोगी? मैं तुम्हारे कपड़े पहन लूंगी, एक रात की तो बात है। जैसे तुम धोखा पकड़ लोगे, तुम अपने कपड़े ले लेना। ठीक है तो अम्मा, मैं तुम्हें अपने कपड़े दे देता हूँ, तुम अपने कपड़े दे दो। मगर इस दाढ़ी और मूछ का क्या करूं अम्मा? इसका इलाज भी ले रही हूँ बेटा। चल अंदर चल बेटा, चल अंदर चल बेटा, बेटा चल अंदर चल। साले धोखे को तो मैं देखूंगा, छोड़ूंगा नहीं धोखे को आज। देखूंगा आज धोखे को। धोखा। अरे मैं धोखा नहीं हूँ। अरे मैं धोखा नहीं हूँ। धोखा। अरे बताया ना, मैं धोखा नहीं हूँ। धोखा। अरे धोखा नहीं हूँ मैं। धोखा। मार साले, साले को। धोखा। मार। मार साले को, मार। मार साले को, धोखा। अरे सुनो, ये है तुम मेरे से जितने नोट ले लो, सुनो, मैं धोखा नहीं हूँ। अरे मैं धोखा नहीं हूँ, सुनो तो भाई, मैं धोखा नहीं हूँ। साले धोखा। अरे मैं धोखा नहीं हूँ। धोखा। धोखा। अरे, मार साले, मार। अरे, मैं धोखा नहीं हूँ। मार साले, मार साले को। धोखा। मारो धोखा, साला। मारो धोखा। धोखा। मारो साले को, धोखा। धोखा। अरे, सुनो तो सही, मैं धोखा नहीं हूँ। अरे, मैं धोखा नहीं हूँ, सुन तो लो। अरे, है कैसे नहीं? है कैसे नहीं? अरे, मैं धोखा नहीं हूँ। अरे, बचाओ भाई, बचाओ। अरे, मैं राजा हूँ। अरे, मैं धोखा नहीं हूँ। कर दे आज कमाल, कर दे आज कमाल, जो भर जाए नोटों से झोली। कर दे आज कमाल, जो भर जाए नोटों से झोली। भोली सूरतिया पे टपके पसीना, भोली सूरतिया पे टपके पसीना, कर दे आज कमाल। कर दे आज कमाल, जो भर जाए नोटों से झोली। कर दे आज कमाल, जो भर जाए नोटों से झोली। कर दे आज कमाल, जो भर जाए नोटों से झोली। तेरी हिरनी जैसी चाल, तेरी अदा है कमाल, तेरे होठ लाल लाल, जो भी देखे हो बेहाल। तेरी हिरनी जैसी चाल, तेरी अदा है कमाल, तेरे होठ लाल लाल, जो भी देखे हो बेहाल। बांध गले में रुमाल, बांध गले में रुमाल, जो भर जाए नोटों से झोली। हे बांध गले में रुमाल, जो भर जाए नोटों से झोली। मेरी पतली है कमर, मेरी बाली है उमर, ऐसे देखे ना इधर, मुझे लग जाए नजर। मेरी पतली है कमर, मेरी बाली है उमर, ऐसे देखे ना इधर, मुझे लग जाए नजर। नजरों से कर दूं धमाल, नजरों से कर दूं धमाल, जो भर जाए नोटों से झोली। हाँ, बांध गले में रुमाल, जो भर जाए नोटों से झोली। भोली सूरतिया पे टपके पसीना, भोली सूरतिया पे टपके पसीना, कर दे आज कमाल। कर दे आज कमाल, जो भर जाए नोटों से झोली। कर दे आज कमाल, जो भर जाए नोटों से झोली। कर दे आज कमाल, जो भर जाए नोटों से झोली। चल ले अम्मी, ये है तेरा मुजरिम। मुझे बचा लो, मैं धोखा नहीं हूँ, मैं राजा हूँ। तू कैसा राजा? राजा तो मेरा बेटा शेख चिल्ली है, शेख। तू तो धोखा है, धोखा। मार बेटा, और मार इसे। इस जालिम ने मेरे जवान बेटे को मरवा दिया। इसने मुझसे मेरे बुढ़िया का बुढ़ापे का सहारा छीन लिया। अरे और तो और, इसने तो अपनी औलाद तक को नहीं बख्शा। ये कैसा राजा? रानी, तुम मुझे क्षमा कर दो, मैं भगवान की नजरों में बहुत बड़ा अपराधी हूँ। मैं दूसरे रानी के कहने पे आकर के मैंने अपने जिगर का टुकड़ा बर्बाद कर दिया। हाँ। तुम मुझे माफ कर दो, तुम चाहे जो मुझे सजा दो। दूंगी। मुझे क्षमा कर दो रानी, तुम मेरी जान बचा लो, मैं तुम्हारा बहुत बड़ा अपराधी हूँ। मुझे लग रहा सुधर गया था। मुझे क्षमा कर दो। तुम्हारी सजा ये है कि मेरे बेटे शेख चिल्ली को यहाँ का राजा बनाओ और इस राज्य को छोड़ के निकल जाओ। महारानी, मुझे तुम्हारी हर शर्त मंजूर है। मैं तुम्हारे इस बेटे शेख चिल्ली को राजा बना दूंगा। मुझे नहीं बनना राजा वाजा, मैं तो जैसा हूँ वैसा ही ठीक हूँ। अपने राज को अपना आप झेल। क्यों सलमा? हाँ शेख जी, तुम ठीक कह रहे हो, हमें इनका राजपाट नहीं चाहिए। चलो हम चलते हैं। रुक जाओ बेटा, राजा बन के रहो, मुझ बुढ़िया को अकेला छोड़ के मत जाओ बेटा। नहीं अम्मी। अम्मी खुश रहो तुम। मिल गया, तुम्हारा राजपाट मिल गया, अब हम चलते हैं। चलो सलमा। चलो। जाओ अम्मी। तुम भी चलो।